जोहार होरमा संगी बगारिन, घोखदन का होरमर नीम दव कुना रअदर होते। तो नाम इन्ना लीला यानी नाटक एरोत संगी बगारो। और ई नाटक रई नम्है खल्ली अयंग, है मला। एन घोखदन का खल्ली अयंग जे नाटक पुथी रई, अदिन नीम तनी तनी अख़दर भी होतन। और ईद नम्है जेएसएससी सीजीएल गही टॉपिक नू भी रई संगी बगारो, इसिन नमा गे अख़ना चाड़ मनी काली। तो ई खल्ली अयंग गही पैत नू एकटियन तेंगदन संगी बगारो, ईद नाक खंधा नू खट्टका रई, यानी चार भाग नू खट्टका रई संगी बगारो। तो इदिन बचता गे तनी सुना बेड़ा लग्गो, तो एन अदिन बचतोन चिओन, पहें ई जे अक्कुन एन बचतोन, अदी करे निम्है 10 से 15 नंबर की जे क्वेश्चन रई, आद निम्है सॉल्व मनो कालो संगी बगारो। और खल्ली अयंग गही पैत नू भी नीम तनी मनी टूड़ोर लेहोर। अक्कुन तेंगोन होले। तो एरा अक्कुन खल्ली अयंग गही पैत नू एन सन्नी कुना सॉकेट नू तेंगना गही चिहुट नन्दन संगी बगारो। सॉकेट नू खल्ली अयंग। इया छे जना पात्र रहचा संगी बगारो, इया छे जना आलर रअनर ई नाटक नू, छे जना। और ई चार भाग नू खट्टका रई, यानी नाक खंधा नू खट्टका रई। जैसन तम्बस रअदस से बेंजरकार रअदस और इबड़र बेंजरकार रअनर, उसके बाद इबड़र की दू जना बेटा रअनर संगी बगारो, सोनुस अरा मोनुस, है मला। और जे बेंजरकार रअदस ओरे नू आ खाई मुंजरी काली, होले ईस और ओन्टा ओन्दरदस संगी बगारो। फिर आद अख़ते रअदर और ओन्टा जे बरओ, आद जे एंड़ गोटंग जे बेटर रअनर अबड़ारिन दव एन्ने हूँ मल ननो, अन्नेम बेसे आद दव मल ननी। और उन्दुल बई चिई का नीन काला दकी निंग्है बेटवा बगारिन जंगल तरा अम्बर की बरा एंगा गे मल एरा तुक्की। और नीन अगर एन्ने पोल्दय नना होले ठीक रई, एन्नेम एड़पा अम्बर की कादन। एन्ने बअर की बई, तो तम्बस रअदस तंग्है एड़ो बेटर करे मुरुक लोला चोन्हा नना चितारा रअदस। अन्नु भी तम्बस तंग्है खाई गही चलते लाचार मंजका चलते एन्देर नन्दस, इबड़ा तुयो एड़ो तंगदा बगारिन जंगल तरा होदस और असन कीददस असानुम और अम्म और बूट, तुम्बा नू अम्म और बूट अम्बदस और कीददस असानुम हंदरतादस और दुयो झनारिन चोंखदस संगी बगारो। और फिर अस्ते कुना चिल बरदस जंगल नू अम्बर की। फिर अबड़र एड़ो ख़द्दर चोनर दकी बिलखरका कुद्दनर एकासे फिर एन्देर मनी अदिनुम फिर ढेरे बग्गे मुन्द आगे और तिंगका रई ख़ेरिन संगी बगारो ई नाटक नू, जे कि एन बचतोन पूरा होले अदिन एन पूरा तेंगोन चिओन संगी बगारो, है मला। तो आगे इच्छा तक एन अक्कुन तिंकादन और बचतोन होले एन और भी एकदम दव कुना तेंगोन चिओन। लेकिन एन अक्कुन जे तेंगा कालदन अइय्या ती 10 से 15 नंबर गही निम्है मेन्ता एन्नेम क्लियर मनो कालो संगी बगारो। इसीलिए इदिन अदी चड्डे बढ़िया से मेना एक दो बार और अख़ना गही चिहुट नना, है मला, काहे कि मेन पॉइंट तो इदिम रई, है मला, मेन पॉइंट इदिम रई, अदी चलते इदिन एन बचता चेहर करदन। तो गुचा नाम मेन्ता ओरे नन्दा चिदत एरा इसन, खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का तली, खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का तली, तो ईद इंद्रजीत उराँवस की टूड़का तली संगी बगारो, इंद्रजीत उराँवस की टूड़का तली मानिम उतारा मनो कालो, इंद्रजीत उराँवस की टूड़का। तो नीम इदिन अक्कुन मनते मनते के साथ नुम इदिन निमा गे याद नन्ना ले होना रई संगी बगारो। ऐसा मा कि मेना रखादन और मोरते काला रखादन। तो खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का हकी, तो ईद हकी इंद्रजीत उराँवस गही, निमा गे पूरा याद नन्ना ले होना रई, मेद्दो नू ओक्ताना ले होना रई। अन्नेम दूसरा नंबर एरदत, खल्ली अयंग लीला पुथी एका चान नू बीड़रा। एन्ने मेन्ता मनो संगी बगारो, खल्ली अयंग लीला पुथी एका चान नू बीड़रा। तो अबाकी 1878 मल मनो संगी बगारो, ईद मनो कालो 1978, जे कि इसन तनी सुना गड़बड़ मंजकी रहचा, इदिक मानिम उतारा मनो कालो 1978, है मला, इदिक मानिम उतारा मनो कालो 1978। तो खल्ली अयंग लीला पुथी एका चान नू बीड़रा, तो ईद 1978 ईस्वी चान नू बीड़रा। इदिन ने टूड़की रई, तो इंद्रजीत उराँवस। खल्ली अयंग लीला पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 1978 ईस्वी चान नू बीड़रा। और खल्ली अयंग लीला पुथी एन्देर पुथी हकी, तो ईद नाटक पुथी हकी, लीला पुथी हकी, है मला। एन्ने हूँ मेन्ता मेनी ची, और इया एवंदा पात्र रअनर, यानी ई नाटक, ई इन्द्रिम भी नाम नाटक ननोत, होले द इया तो आलर रअनर मा, तो इया एवंदा आलर रअनर, तो इया छे गो आलर रअनर, एवंदा आलर रअनर छे गो, इदिन नाम कुँड़ुख़ नू बअदत सोय, है मला। और ईद एवंदा खंधा नू खट्टका रई, यानी भाग भाग नना के खट्टका रई संगी बगारो, तो ईद एवंदा खंधा नू खट्टका रई, तो ईद नाक खंधा नू खट्टका रई, है मला। एन्दराम भी डाउट मनो, होले कमेंट नना की ख़ोख़ा नू मेनके संगी बगारो। गुचा नाम मुन्द एरदत आगे, तीसरा नंबर एरदत नाम, खल्ली अयंग लीला पुथी, खल्ली अयंग लीला पुथी रई, ईद एवंदा खंधरन खट्टका रई, तो एरा होले संगी बगरो अक्कुन नमा गे मेना ख़क्खरआ लगी, ईद एवंदा खंधरन खट्टका रई, नाग खंधा नू खट्टका रई, यानी चार भाग नू खट्टका रई। फिर एरदत, खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा गोटंग पात्रा रअनर, यानी एवंदा गोटंग आलर रअनर संगी बगरो खल्ली अयंग लीला पुथी नू, तो एवंदा गोटंग रअनर, सोय गोटंग रअनर, छे गो रअनर, है मला, एवंदा गोटंग रअनर, सोय गोटंग रअनर, छे गो रअनर। अन्नेम पाँचवा नंबर, 1978 ईस्वी नू एका लीला पुथी खोड़हा मझी बरचा। तो 1978 ईस्वी नू एका लीला पुथी खोड़हा मझी बरचा। तो एका लीला पुथी, तो खल्ली अयंग बरचा। खल्ली अयंग एन्देर पुथी हिकी, लीला पुथी हिकी, नाटक पुथी हिकी, है मला। लीला मने नाटक मनी। नाम हिंदी नू बअदत नाटक और कुँड़ुख़ नू बअदत लीला। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम। बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रहचर। इदी गही मानिम उतारा मनो कालो 1978 ईस्वी चान नू एका लीला पुथी खोड़हा मझी उरचा, तो खल्ली अयंग बरचा संगी बगरो, है मला। छठा नंबर एरदत नाम, बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। तो बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर, तो निमन तिंका रहचकन एंड़ गोटंग रअनर, सोनुस अरा मोनुस, है मला। बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर, तो एंड़ गोटंग रअनर, सोनुस अरा मोनुस। इदी गही मानिम उतारा मनो कालो, एंड़ गोटंग ख़द्दर रअनर, यानी दो गो रअनर, सोनुस अरा मोनुस। अन्नेम सतवा नंबर एरदत, खल्ली अयंग पुथिन ने टूड़की रई संगी बगरो, खल्ली अयंग पुथिन ने टूड़की रई, तो इदिन टूड़कादस इंद्रजीत उराँवस। है मला, खल्ली अयंग पुथी ने टूड़की रई, तो इदिन इंद्रजीत उराँवस टूड़कादस। अन्नेम आठवाँ नंबर नाम एरदत, खल्ली अयंग एन्देर पुथी तली। खल्ली अयंग एन्देर पुथी तली, तो लीला पुथी तली। बाचका चिचकन मा लीला मने एन्दरा मनी नाटक। तो खल्ली अयंग एन्देर पुथी तली, तो ईद लीला पुथी तली। अन्नेम नाम नवा नंबर मेन्ता एरदत संगी बगरो, खल्ली अयंग पुथी एका चान नू बीड़रा। खल्ली अयंग पुथी एका चान नू बीड़रा, तो ईद 1978 ईस्वी चान नू बीड़रा। एका चान नू बीड़रा, तो ईद 1978 ईस्वी चान नू बीड़रा। अन्नेम 10वाँ नंबर नाम मेन्ता एरदत संगी बगरो, 10वाँ नंबर नम्है मेन्ता रई, खल्ली अयंग पुथी नू एवंदा खंधा रई। खल्ली अयंग पुथी नू एवंदा खंधा रई, तो एन बाचका चिचकन नाग खंधा रई, यानी चार भाग रई। एवंदा भाग रई, तो चार भाग। वीडियो एरते की संगे संगे दिम इदी की पैत नू नमा गे मेद्दो नू ओक्ताना लेहोना रई संगी बगरो। अगर ओन्द खेवा नू वीडियो मल कुरी मेद्दो नू, तो दू खेवा एरा, एंड़ खेवा एरा, है मला। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत 11 नंबर, खल्ली अयंग पुथी नू एवंदा परबर रअनर। खल्ली अयंग पुथी नू एवंदा परबर रअनर, यानी एवंदा पात्रा रअनर इसन बाना की मतलब रई। तो खल्ली अयंग पुथी नू एवंदा परबर रअनर, तो सोय गो रअनर, यानी छे गो रअनर। एवंदा रअनर, छे गो। कुँड़ुख़ नू नम्है गिनती मनी, एकासे मनी एरा लेवा, मेना लेवा, ओन्द, एंड़, मुन्द, नाख, पंचे, सोय, साय, अक, नाय, दोय। तो कुँड़ुख़ नू नम्है एवंदा, एकासे गिनती मनी, ओन्द, एंड़, मुन्द, नाख, पंचे, सोय, साय, अक, नाय, दोय। एन्ने मनी। अन्नेम नाम गुचा एरदत मुन्द, 12 नंबर एरदत संगी बगरो, निंगदा बगर गही लूरन ईरकन की एंग्है कुक मइय्याँ चुंदी नू खीस अरगिया। ने बई, निंगदा बगर गही लूरन ईरकन की एंग्है कुक मइय्याँ चुंदी नू खीस अरगिया केरा। ने बई, तो एन्ने ने बई अयंग बई संगी बगरो, एन्ने बई अयंग बई बंगासिन बई। निंगदा बगर गही लूरन ईरकन दकी एंग्है कुक मइय्याँ चुंदी नू खीस अरगिया केरा। एन्ने ने बई, तो एन्ने बई अयंग। एन्ने एकासे का निमन तिंकन संगी बगरो कि जे मुन्द, एंड़ खेवा जे दूसरा बार नू जे अयंग ओन्दरदत आद ख़द्दारिन दव मल ननी, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत 13 नंबर। अनय सुनु मुनु तंगियो, एन्देरगे इन्ना नीन पैरिम घूर्नी खेर लेखा कोड़ोत कोड़ोथरा नना लगदी। ने बई, अनय सुनु मुनु तंगियो, एन्देरगे इन्ना नीन पैरी घूर्नी खेर लेखा कोड़ोत कोड़ोथरा नना लगदी। यानी आद केबरआ लगिया ख़द्दारिन, हने आस बंगस बदस के एन्देरगे ने नंदी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ने बाचा, ने बई, तो एन्ने बदस बंगस बदस संगी बगरो, ने बई एन्ने, तो बंगस बदस। अन्नेम नाम 14 नंबर नू एरदत, 14 नंबर नू रई, इदा एरे तो अक्कुन इबड़ा ख़द्दर एवंदा चोन्हा अरा लोला तलनर। ने बई, इदा एरे तो अक्कुन इबड़ा ख़द्दर एवंदा चोन्हा अरा लोला तलनर। ने बई, तो एन्ने ने बई, तो एन्ने बई तम्बस बदस। ने बई, तो तम्बस बदस। अन्नेम 15 नंबर एरदत, इन्ना एंग्है खन ऊखा मंजा केरा। ने बई, इन्ना एंग्है ख़न्न ऊखा मंजा केरा, ने बई, तो एन्ने ने बई, तो बंगस बअदस संगी बगारो, ने बई, बंगस बअदस। अन्नेम एरदत नाम 15 नंबर फिर एरा इसन, सोनुस अरा मोनुस नेकन सहाड़ा नना गे घोखनर। सोनुस अरा मोनुस नेकन सहाड़ा नना गे घोखनर, तो इबड़र अयंग बगारिन सहाड़ा नना गे घोखनर, है मला। नाम कोहाँ पद्दा की अयंग बगारिन सहाड़ा ननोत या सहाड़ा नना गे घोखनर। अन्नेम 16 नंबर इसन, अयो अयो गो एन्देर नलख रई, एम एड़ो भइयम चाँड़े से ननोम, ने बई। अयो अयो गो एन्देर नलख रई, एम एड़ो भइयम चाँड़े से ननोम, ने बई। तो एन्ने ने बई, तो सोनुस बअदस। एन्ने ने बई, सोनुस बअदस। सोनुस कोहाँ भइयोस हिकदस और मोनुस सन्नी भइयोस हिकदस। सन्नी यानी छोटे भइयोस हिकदस, है मला। सोनुस कोहाँ भइयोस हिकदस और मोनुस सन्नी भइयोस हिकदस, छोटे भइयोस हिकदस। अयो अयो गो एन्देर नलख रई, एम एड़ो भइयम चाँड़े से ननोम, ने बई, तो सोनुस बअदस एन्ने। अन्नेम नाम गुचा एरदत 17 नंबर, बंगस नेकन सियानी बअदस, बंगस नेकन सियानी बअदस, तो इदिक मानिम उतारा मनो कालो खल्ली अयंगन। बंगस नेकन सियानी बअदस, तो खल्ली अयंगन बअदस। अन्नेम 18 नंबर एरदत संगी बगारो, नेका गे अगम कीड़ा अम्म ओनका लग्गा लगिया। तो नेका गे अगम कीड़ा और अम्म ओनका लग्गा लगिया, तो मोनुस गे लग्गा लगिया, मोनुस गे अगम कीड़ा लग्गा लगिया और अम्म ओनका लग्गा लगिया, है मला। अन्नेम नाम 19 नंबर एरदत, नेखा जिया नू लग्गा लगिया का नाम एबसरकत केरकत। एबसरकत माने संगी बगारो भुलुरकत केरकत, है मला। नेखा जिया नू लग्गा लगिया कि नाम एबसरकत केरकत, तो सोनुस गे जिया नू लग्गा लगिया कि नाम एबसरकत केरकत। सोनुस एका भइयोस रअदस, सन्नी भइयोस हिकदस कि कोहाँ भइयोस हिकदस, तो सोनुस कोहाँ भइयोस हिकदस, है मला। अन्नेम 20 नंबर एरदत, बंगस नेकन चुमा नन्दस और रसे रसे बोंगदस कादस। तो बंगस नेकन चुमा नन्दस और रसे रसे बोंगदस कादस। तो बंगस तंग्है एड़ो बेटा बगर चुमा नन्दस और रसे रसे बोंगदस कादस। एन बाचकन कि एका बारी बंगस जंगल नू तंगदा बगरिन बेड़ाबआ गे, भुलबआ गे अम्बा केरस, अबकी अबड़ारिन बेड़रतादस और तुम्बा नू अम्म उइदस और बोट उइदस और असन अबड़ा ख़द्दारिन लार दुरार नन्दस, चोन्हा नन्दस, चुमा नन्दस और फिर एड़ो बेटा बगरिन अम्बर की बोंगदस कादस, है मला। अन्नेम 21 नंबर एरदत, सोनुस अरा मोनुस गे पद्दा तरती एन्देर ओना मोख़ा गे ओन्द्रअर बरदस। सोनुस मोनुस गे पद्दा तरती एन्देर ओना मोख़ा गे ओन्द्रअर बरदस, तो तुम्बा नू अम्म अरा जोक बूट, है मला। सोनुस मोनुस गे पद्दा तरती एन्देर ओना मोख़ा गे ओन्द्रअर बरदस, तो तुम्बा नू अम्म अरा जोक बूट ओना मोख़ा गे ओन्द्रआ की बरदस, है मला। अन्नेम 22 नंबर एरदत, सोनू मोनू तंग्यो गही चोन्हा खइका रहचर होले एका बेसे रओर पकेन। मतलब सोनू मोनू तंग्यो गही चोन्हा ख़द्द रहना होले एका बेसे रओर पकेन, तो जोड़ो पाड़को रओर पकेन, यानी संगे संगे रओर पकेन, दव कुना रओर पकेन, है मला। तो इसानु नम्है इन्ना ता जे रहचा खल्ली अयंग ईद मुंजरा संगी बगरो, तो एकासे लग्गिया नीम कमेंट नना की तेंगके। और इदी गही पूरा पुथी चाहिए होले एन अदिन भी ओन्द्रना गे चिहुट ननोन संगी बगरो, खल्ली अयंग गही पूरा पुथी, इदी गही पूरा जे नाटक रई अदिन एन निमन बचतना गे चिहुट ननोन, तो पूरा हूँ बचतोन चिओन, निमा गे एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके। तो ठीक अन्ती जमोरिन इन्ना दव उल्ला और ओन खुमा जोहार।